आणि तुमगेला निजा म्हणतली की धाव नसता बा सुमार वेळ दल्ले वनिके जेवणी ರಂದಪ್ಪನಿ ತವಳಿಕೆಲ್ಲ ಆಮ್ಗೆಲ್ ಸುರೇಖನ ಕಸದಲ್ಲಿ ರೀ ಆಜಿ 2 ಗಂಟೆ ಚಾ ಪೀಚ್ ಬದ್ಲಾಕ 12 ಗಂಟೆಗೆ ಚಾ ಪಿಲ್ಲೆ ಚಾ ಒಟ್ಟು ಆಮ್ಗೆಲ್ ಸುರೇಖನ ಸಿಜ್ಜಲ್ ಕಣ ಅಂದಿಲ್ಲಲ್ಲ ಮಕ್ಕ ಕಣ ಅಂಗ್ಮಳೆ ಭಾರಿ ಪ್ರೀತಿ ಅಮ್ಮಿ ಸಾನಸ್ತಾನ ಅಮ್ಕ ಸಂಜೋಳ ಕಾಣ್ಮಳೆ ತೇಂಚಿಮು ಕಣಂಗ್ ಬಜ್ಜಿ ಇಲ್ಲೇ ಕಣಂಗ್ ಸಿಜ್ಜೆ ಇಲ್ಲೇ ಬಿಕ್ಕಣ್ ಸಿಜ್ಜೆ ಇಲ್ಲೇ ಅಸಲೆಂಚಿಮು ಮಕ್ಕ ತೆದ್ನದಕ್ಕೂನು ಸಿಜ್ಜಲ್ ಕಣಂಗ್ಮಳೆ ಭಾರಿ ಪ್ರೀತಿ ಕಾಣ್ತೆ ಬಜ್ ಇಷ್ಟು ನಾವೇ ಮಂಟಸ ಕಣ್ಗ ಬಜ್ಕೊಳಕ ಇಷ್ಟ ದೈನಶಿ ಅಸ್ತವೆ ತಾವೇ ಇಷ್ಟಚಿ ದಲ್ಲ ಹೇಮಳ ಚಿಕೆ ಚಡ್ ಪ್ರೀತಿ ಮಕ್ಕ ಕಶಿರಾವನು ಪಾಟ್ ಭೋನ್ ಗೆಲ್ಮಿಗೆಲೆ ಓಡಸಿಲ್ ಕಣಂಗ ಓಡ್ಮಳ ಮಸ್ತ್ ಓಡ್ನೆ ಹತಾಚಸಿಲೆ ಪಾಟ್ ಫುಲ್ ದಲ್ನವೆ ತಶಿರಾವನು ಥोडे वेळ समजवतगो मण हावे आणि तुम्ही आज कसं रंदप केलेले आता कोणे समाज आमगेल व्हिडिओ पळयतना ती व्ह्यूज लाईक्स प्रभारी उणी जातस म्हाका व्हिडिओ करचक बेजार दिसता जाल्यार तुमगेला गुल्ले न्ही जाल्यार जिवाक समाधान मेळना दायकोन मस्त मस्त जन आमगेल प्रपंच यूट्यूब चॅनलाक लाईक शेअर सबस्क्राईब करून आमकां मस्त व्हिडिओ घालचक सपोर्ट करत ते तुम्ही एक लाईक जाल्यार मस्त लाईक जाता हनी हनी ಕೂಡಿದರೆ ಹಳ್ಳ ಮುಣಗಾದೆಸ್ಮು ತಶೀಂಚಿ ದೈಕೋನ್ ಸಕ್ರಿ आमगेल प्रपंच यूट्यूब चॅनलाक सपोर्ट करती ते किती गोसुरेका तशी धावन धावन येतस गुल माय येतस तुमक संज्ञा म्हणू भितर येयली वसरी कंडे दुखून पडले तकाची तुमक संज्ञा म्हणा इली हाव गुल माय वे कोण गोते तुमगेल फ्रेंड गुलाबी माई म्हण अपचनचिके तंका गुल्ल माई म्हण का काही हावे आणि येयती वचती म्हणनी अशी रेस्पेक्ट देऊन उलचनजिके यावस म्हण शिवलो का काही रेस्पेक्ट आणि देऊन उरलेले रे तंका मंतारी म्हणजे फील येते काही अबा आईलिंतकी म्हण हो गुल्ल माई येते हां थँक्स सोडत अडना डागनी असकी ग सुने पसिनी अम्मी हां थँची दवर येत तितल्यान मनसले रे ते जगलीन तेक मुल्लेन दवरती नाही दवरी बितरी अम्मये तू गर्लफ्रेंड हंगास हाय हळे मा व्हाट्सअप मॅन व्हाट्सअप आणि फेसबुक मस्त पळत ना गो गुल्ला आमगे सुरे कसने पुणी दाखयता आमगे लेक्तलेन कोणे फोटो गॅलरी कसने गॅलरी ती दाखयता त्या मात्र पळोच गो माक धानो ते प्र पळोच कळना गो ओ फन्नी होळे मा तुक कसने कळना पडले कोणाक पुणी आम्ही उलयताय ना सुरवेरी अशी व्हाट्सअप म्हणून उलोचे तितल्यांची व्हाट्सअप फेसबुक म्हण नाही दिसाय की केत गो सायबिनी त्यापर आम कळना गो ताजे पशी आमक गोत्तसिल भाषेन तो उलच भारी चांग पडे म्हाका आमची गल समय येता कन्नडय समय येता आणि इंग्लिश आणि हिंदी पडे चूर येता अगत्य पडे मात्र उलयत हावे म्हाका आमची गल्लेन तुलच म्हळ्यारी भारी इष्ट पडे कन्नड तशी जबा कन्नडक हांव तितले मोल दिता गौरव दिता वर्लेल भाषेके गौरव दिना म्हणणे मग खुल्लच येना तितल्यांची बैस गुलमये होण बायरी सोण येऊ का असेल ग हो हळे मा तू फनिके खंच कालांत अस गो हे हावे घरा भितर घालचे होण गो मारैती ते बायरी सोणल्या बाहेर घालचे होण बायरीस हे घरा भितर घालचे गो मक्का केलो टाइल्सचे एलर्जी शिदत गो मारैती पायनी भेत्त गो ते वंकार पाय पळोच दायना मक्का त्यान मने जात गो ताजे खातीर हावे घरा भितर वरे होण घालून दिवच गो मिगेल एक सान पॉकेट अंतू होण हरत गो हावा आणि कसं कोच गो मारी अशी प्रास वेसई बिनी मके काही कळना पडे आणि कसं समाचार गो एकली आयली अमो भावाजी खई पर एक हरडिके वच्चेस गो तशी दावनु हाव सुरवेर ब्युटी पार्लराक वचा म्हण लेकले आईब्रो आणि फेशियल करोचेसिल गो ताई वरे कोणकी ब्युटी पार्लर येऊन आमका मेकअप करता खंय
दलरी आईब्रोनी कोण घेऊ का नव्हे ताजी खतीरी हाव ब्युटी पार्लर गेलेल गो ब्युटी पार्लर बंद आणि वापस घरा वचून कोण येत गो संजे तकाची हंगाची तुगलगे गडी उल्लन छा म्हणायली गो गुलमाई दोन हप्पलोडी तळता आम्ही ओटू बैसून जेवताच उल्लोया आजी हन्नेनी माव यानत के काहींची जेवण करतात के भारी रशेस के आज हॉटला आम्ही जेवण करूया एक 10 मिनिट हप्पलोडी आणि तळता आणि एक तवशी कोसुंबरी करता दैत्वा जेवणानी नाकू गो मी गेलाजी ब्रंच असेल गो अत्तितलेची हाव जेवण करनो हात धुवून घे नाही गो मक्क जेवण नका बा ब्रंच वे त्या कंचना मने खाण गो कशी करची ते अय्यो हळे मा मी गेला गुलेलेक दल तुवे दुसऱ्या लागाशी उलेला री तानी पोण हसतात गो ब्रंच म्हणरी ब्रेकफास्ट आणि लंच म्हणू गोतस गो मका थोडे इंग्लिश मका कळता ब्रेकफास्ट म्हणरी सकाळी खाण लंच म्हणरी दनपारा जेवण ब्रंच म्हणा कसं ने अयो मारायती हाव सकाळी खाण खाय ना गो उपासी असता दनपार म्हणरी एक 12 गंटे लगी जेवण करचु गो तकाची ते ब्रेकफास्ट आणि लंच वट्टू मेळनो ब्रंच म्हण सांगचे जेवण को नैल गो हावा यो कसं नवतार गो तू गेले अशे जीवन सैबिनी देवान आमकां कसं दिला की त्या जेवण खुशखुशेरी यस कामारायती अप्पा हा म्हणतो तुगल म्हणके तशेने डाएट कर ना गो खाऊचे प्रमाण चिके उणे करतस तिथलं सोडला रे हाव कंचेची खाऊच सोडना पडे ते नज्ज हे नज्ज कसने ना पड मी गेलगे तू तशी डाएट फॉलो कर ना ती लिमिटी अशी कुवाळे म्हणके फुगून बसल्या त्यापर सोड गो गुल्ला अप्रूप कमगेल घरा आयले नाही गो आज आमगेल सुरेखान कुक्का उपकरी डाळी ताय आणि कणम शिजलेलस गो कडेरी हे केल्या गो बटाटे सॉंग केल्या यो गम्मत कोण जेवया पळले सुन्नेन कोण गलचे तू जेवचे तुक विंगड काम नाकी म्हणून तकाशी फुगून बसल्या आत्ताची म्हणतारील म्हणके घरा जबाबदारी पुरा सुनेल मात्र घालिया पळतू अय्यो गुलमाई तशनी कसने ना माई मक मस्त हेल्प करता ती मळरी फंड गायचे खतखतळच पर मिगेल काम नवे तशी जाऊन आमगेल सुरेखान केलेले म्हणची त्यांनी उतराक म्हणची तिथल्यांची आम्ही दोघे वटू मेळनो समासम काम करता ती माईनी सून एकला करसत बा एकली सोन दिना ती असो ब्युटी पार्लर ओपन दिसता हाव येता हे प्रायरी ब्युटी पार्लर वचून ते मेळेल प्रतोंड लांगेज कसले गो गुला देवान इतले चंद रूप दिला नाही गो आणि के कसं लागते तुक चंदा आहे पिशी किया बा तुक्का हे प्रकसने कळना गो हळे मा एक पण पेंटन भोव त्यातन पर कळत पडे तुक त्या पण थाव सांगिल नवे हा मेकअप करून गेनी म्हणू भवाजी नुल्लेनी म्हणू पहिरी हाव मेकअप कोण गे नसेल गो मला साधारण हाव मेकअप कोण वच्ची नवे भवाजी कितले छंद कोण उरलेल गो तसवे आणि के कसा विषय म्हणारी हाव रोडन मी जितला कोतसिले भवाजी नाची मक्का गुलामण आपण उरलेले गो तसवे हाव मेकअप कोण गे छंद दिसतसिल नवे तशी दाऊन तन्नी उरलेले गो तसवे तुका होई वे मये थो गुल्ला तू तसलेकला तितलेंची त्या दिसू तन्नी तुगलकडे पळेनी असेल खेंगो कसे की माथ्यू नरसिलिन ती तस दाऊन तू पळेनी तितलेंची आता पळेल नव्हे तस दाऊन आपण उरलेलीन ती तितले मारायती तक्का तू कस की अर्थ लेक्कू नका हो बमनल बघितलेक नंबिक वे तुका तशी दलरी हाव तुके चॅलेंज दिता तशी कोरका तुम्ही दैत्वा कुसुम चॅलेंज गोते तू मई ब्युटी पार्लर वचून मेकअप आणि करून घेऊ का हे फरकट कपड्यांनी सोडू मॉडर्न ड्रेस घालून घेऊ का आणि होटलावस
उलयतना चिकेची टस पुस इंग्लिश उलय त्यातनं भवजील दोळ पळे शरळता म्हणू तोंडे तशीची पुल्लल कमला म्हणके दत्ता तुगेला कशी उलयता पळले मिगेल बमनलवेर मक्कंचेन मन्ना गोसायबिनी त्या प्रकोर म्हणून ना एक पण तकन पळले मागीर तुका कळता इत्याक चॅलेंजन सोलवत म्हण भयी दाट गुलमये तुगेल चॅलेंज हांव एक्सेप्ट करतस मिगेल मायन थोडेची मेकअप केल्ली म्हणारी कंच फिल्माच हिरोईन नाका उणेसना तितले चंद दिसता ती सुरेखा तू इंटिगल म्हणके उल्लेख मो हे प्रकसने नक्क गो मक्क ते इष्ट दायना गो नक्का इष्ट दायना म्हणणी चॅलेंज सोलवत की म्हण भैयानी कसने नागो मारायते तन्नी होटलांत असतात नवे ते आईल गिराकी लगी तन्नी चंदुकोन उल्लोकतीत नवे तक पुरा हवन मन बोगचिवे तुगेल हे पर ड्रामा मिगेला चल ना ಹೊಳೆ ಮಾ एक पंत ಮೇಕಪ್ ಕೋನ್ ಗೆವನು ತೂವ ಭವಜಿಲೆದ್ರಕ್ ವಚ್ಕ ಮಿಗೆಲೊಟ್ಟೆಯ ಹಾವೆ ಪೊಳಕತೆ ತುಗಲ್ಲೆ ಬಮ್ಮುಣು ತುಗ ಕಶಿ ಪಳೈತಾ ಮುಣು ಹಾವೆ ಪೊಳಕ ಮಿಗೆಲ್ ಮಾವಲ್ವೈರಿ ಮಕ ಸಂಪೂರ್ಣ ನಂಬಿಕೆ ಗುಲ್ಮಯೆ ಹೇ ಚಾಲೆಂಜ್ ಅಂತೂ ಮಿಗೆಲ್ ಮಾಯನಿ ಮಾವ ದೊಗ್ಗೈ ವಿಂದತತಿ पळवया हे चॅलेंज हांव एक्सेप्ट केला माई हे तुमगेल सुन्नेल मर्यादे प्रश्न म्हूण लेखून तुम्ही म्हाका सहाय करका दायत गो सुरेखा तू सांगील हांव आयकता मिगेल आनी मिगेल बमनलवैरी तू इतले भरवसे दवरल मागीर हांव तुका सपोर्ट करता तीची पळवया हे चॅलेंज हांव घेतास हो सुपर हळे मा चॅलेंज घेतल्या नवे मुखार कसं जात म्हूण पळवया